मीडिया चाटुकार भय जनता लाचार है। दुखिया गरीबन के दबी आवाज बा, दुखिया गरीबन के दबी आवाज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। राम राम भैया, हम दीपक वर्मा अवधि कविता यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत करते ही आज फिर एक नई अवधि कविता लेके आई जो के शीर्षक है अरे राम हरे राम कंवर राम राज बा। आप सब सुना जाए। केहू के पेट जरे, केहू के पीठ जरे, केहू के घरे में भरा अनाज बा, केहू के घरे में भरा अनाज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। मीडिया चाटुकार भय जनता लाचार है। दुखिया गरीबन के दबी आवाज बा, दुखिया गरीबन के दबी आवाज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। चोरी डकैती छिनैती के शोर बा, बलवा और हत्या के चर्चा चारों ओर बा। अपराध करे वालन का डर और नालाज बा, अपराध करे वालन का डर और नालाज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। ओट मांगे आइन तो सबके घरे खाइन, मिले अब न्याय सबका ई बात तुम्हें बताइन। ओट मांगे आइन तो सबके घरे खाइन, मिले अब न्याय सबका ई बात तुम्हें बताइन। अब उनके जातिवाद में जरत गौवा समाज बा, अब उनके जातिवाद में जरत गौवा समाज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। छुट्टा और बचवन के उत्पाद के न ठोर, छुट्टा और बचवन के उत्पाद के न ठोर। केहू न ताके किसानन की ओर। खेतवई में सांड चर तिनके अनाज बा, खेतवई में सांड चर तिनके अनाज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। थाना और कोर्ट में गरीब के न सुनवाई, सच्चाई के राह देखत फाटे बेवाई। न्याय मिले जनता का केका आकाज बा, न्याय मिले जनता का केका आकाज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा। महिला छेड़खानी के बढ़े अब केस, दुष्कर्मी व्यभिचारी धरे साधु के भेष। बिटिया सुरक्षित न कल रही ना आज बा, बिटिया सुरक्षित न कल रही ना आज बा। अरे राम हरे राम कंवर राम राज बा, कंवर राम राज बा। धन्यवाद। अगर ये कविता आप सबका अच्छी लागू है तो अवधि कविता यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर लिया जाए और ये कविता का ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए। धन्यवाद।